बाप रे दादा रे बाप रे बाप बाप रे बाप कहाँ कहाँ मरले भी अरे दादा समझ नहीं खेत क्या कहिए भाई लोग। अरे हमारा ऐसा ऐसा जगह जो मरले भी जहाँ ना मारे को रे दादा उसको मरले भी अरे बाप रे बाप। हम तो जानी कि हमारे मेहरारू कमजोर भी है लेकिन बाप रे बाप जे है ना हाथ मरले भी है कि बुझाता पाटी पाटी लोग गोतिया पाटीदार लोग तो पानी पिया पिया के मारी हमरा अब बुझाइला। अरे कहा रे मर्दवा बुलेटन भाई का हो गइल बा हो? अरे भाग रे मर्दे आनहर धुनहर हवा का तू आय अरे मर्दे लेकर देखत नहीं खा हाथ टूटल बा कपार फूटल बा कह तरह के का होइल बा। ये मरला खतहरा के किकरा से मारपीट को के आवतड़ो? मेहरारू मरल से आउ के मारी मर्द दोसरा जानी के हमरा माने की हिम्मत बा के हमरा पे हाथ उठा दिहन। आए मेहरारू गावे अलावे कोनो जानी हमरा पे हाथ ना उठा सकलन तू तकस्त। अरे तुम मर्द मेहरारू काहे के मरल से रे मर्दवा? काहे खाती अरे क्या बताइए भाई माने समझ लिए भाई की हर कितनी का पियला खाती दारू मरले से बिया मेहरारू कि हाथ टूट गइल कपार फूट गइल। अरे बाप रे बाप अरे क्या बताइए भैया माने तनी सा दारू पियला खाते। अरे मर्दे कितना दिन के बाद हमारे आई रहे साढ़ू और समझ ले कि सरहुआ बाहरा से ढेर दिन को आई रहे आ कहलस कि चलिए भैया तनी दारू पी लिया। हम कहने कि ना भाई हम देखो सावन में दारू ना पी लेकिन बड़ी जिद करे लागल चिरौरी करे लागल लेकिन ना भैया चल या ढेर दिन को आयल बने मिलल बने जा तने 2-4 पैक मार लिया ज्यादा ना माने समझ ले कि चिरौरी करे लगले गोड़ धले ले लास्ट में ना मन नहीं तो मेहरारू की क्रिया धरावे लगले कि मेहरारू क्रिया चले के बात नहीं माने आज पार्टी होके के चाहिए का करी झूठे क्रिया खा नहीं की सकत बस उहे चल गए नहीं हा पी ले नहीं हा उहे पियला के नतीजा हो का करबे भाई बड़ी गजन बा। समझ लो कि भैया हम मेहरारू से बड़ी प्रेम करीला बहुत प्यार करीला हम माने झूठा कसम एकदम ना खा सकेला। हाथ गोड़ टूट जाए तो टूट जाए माने हमारे कुछ हो जाए हाथ गोड़ कपार फूट जाए तो फूट जाए लेकिन हमरा मेहरारू के कुछ ना होखे के चाहे। हाँ अरे मर्दे तो मेहरारू तो तार बड़ा मर्दे एकदम माने सीधावा लागे ले कितना सुंदर बिया हीरोइन जैसा लागे ले मेहरारू। अरे भाई कह मत हमार मेहरारू तो देखे में एकदम हमरा पाली लागे ले एकदम हीरोइन एकदम माने शांत स्वभाव के दिखे ले लेकिन ए भैया जब घरवा में जाइबा नो तो देखी है काली जी बन के बैठा रहे। एक बात बताओ तहार तो बुलेटन भाई ई हाल भइल बा तो तहार साढ़ू भाई के कौन दशा भइल होई का समाचार बा उनकर? अरे साढ़ू भाई के अरे बताओ रे मर्दवा तक शुक्र मनावा कि हमार तो खाली हाथवा टूटल बा कपारे फूटल बा उनकर तो जे नंबर के सढ़निया दोनों गोड़ तोड़ दिले बिया कपार फोड़ दिले बिया दोनों गोड़ हाथ सब तोड़ के बैठा दिले बिया। अब उनकर हालत खराब बा। अरे भाई कहो मत अरे दोनों सागा बहन है सब अब का कहे के बा। घबरा मत सब ठीक हो जाई टेंशन मत ला सब ठीक हो जाई। हाँ जा घरे जा
आराम कर। आ सावन में तनी दारू मत पिया ना तो फिर कुटाई होखे लगी। फिर का ठीक हो जाई। हाय 2 पैक दारू पियला खाते ये भाई, हाय भइल बा दासा। अब सब का ठीक हो जाई। अब जाता नहीं, सावन में मना कैले रहे मेरा दारू नहीं खे पिए के पी लेनी। हाय देखी दासा, अरे वो सब भैया ऐसा मत करो ना तो समझ ली कि सावन में बड़ा दिक्कत हो जाए। प्रणाम, हम जितेंद्र सिंह रउआ सब के टॉप बी कमेटी में स्वागत कर रहल बनी। ई वीडियो एंटरटेन करे खातिर, मजा लेवे खातिर बनावल गेल रहला। रउआ सब वीडियो के अगर अच्छा लगी तो रउआ सब एगो वीडियो के लाइक कर दीजिए, कमेंट करिए, शेयर करिए। अगर चैनल के पर नया हो जाए तो रउआ सब चैनलवा के सब्सक्राइब कर ले जा, काहे कि ओइसन मजेदार रउआ सब कॉमेडी ले आवत रहम, रउआ सब के हंसावत रहब, गुदगुदावत रहब। तब तक ले नमस्कार।